अस्सलाम वालेकुम दोस्तों, जियां त मां आहियां ज़ाहिद अली थहीम ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो ZAT ऑफिशियल यूट्यूब चैनल। दोस्तों, अॼु जी हिन वीडियो में मां तव्हांखे लॾो पाॾे ते ड्रामे जे बारे में ॿुधाइण वारो आहियां। दोस्तों, अॼु जी वीडियो में मां तव्हांखे इहो ॿुधाइण वारो आहियां त 135 क़िस्त में छा थियण वारो आहे। दोस्तों, वीडियो शुरू करण खां पहिरियां तव्हां दोस्तनि खे हिकु नंढड़ी गुज़ारिश आहे, जे अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते पहिरियों दफ़ो आया आहियो त मुंहिंजी वीडियो खे लाइक कयो ऐं चैनल खे सब्सक्राइब कयो। जी दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो आहियां त हिन ड्रामे जूं तव्हां क़िस्तूं ॾिठियूं हूंदियूं 131 खां वठी 134 ताईं, उन में छा थियो। जी दोस्तों, मां हाणे तव्हांखे इहो ॿुधाइण वारो आहियां त 135 क़िस्त में छा हलंदो। जी दोस्तों, मां तव्हांखे ॿुधाईंदो आहियां त जेकी समूरी मिल्कियत ॾाढ़ू ख़ान जी अरबाब वारनि जे कब्ज़े हुई, उहा समूरी मिल्कियत हाणे ॾाढ़ू ख़ान पंहिंजे नाले कराए वठंदो ऐं वरी होॾां अचण वारे क़िस्तनि में करीम ऐं अंब वेंदा मई खटीअ जे घर ऐं अंब सां कहिड़ी हालति थींदी इहो तव्हां अचण वारी क़िस्तनि में ॾिसिजो। जी दोस्तों, मां तव्हांखे अॼु हिकिड़ो वरी सवाल कयां थो, इन सवाल जो जवाबु मूंखे कॉमेंट में ज़रूरु ॿुधाइजो। छा अचण वारी क़िस्तनि में सिस्टर यानी सिस्टर निगस्त वापसि ड्रामे में मोटी ईंदी या न? इन्हनि सवाल जो जवाबु मूंखे कॉमेंट्स में ज़रूरु ॾिजो। दोस्तों, अॼु जी नंढड़ी वीडियो तव्हां दोस्तनि खे पसंदि आई हुजे त मुंहिंजी वीडियो खे लाइक कयो ऐं चैनल खे सब्सक्राइब कयो। महिरबानी। अल्लाह पाक तव्हांखे ख़ुशि रखे, सलामत रखे। जिथे हुजो ख़ुशि हुजो, आबाद हुजो। ॾिसंदा रहो ZAT ऑफिशियल यूट्यूब चैनल।